साईं वेहो साईं बुढ़िया बेला सब कब सोला हरि गुरुनाथ किटी हर करे टाटा वाह गुरु आप की सत्या सत्य को पीछे आए छोकरी सरकार छोकरी के डोरी वो मांगली डोरी साईं ये आहे मुझे न्याणी मोरी साईं रखी रखी दारू थी करे तो जवन था रेबा जो सायो थियो अथसि उन करे तव्हांखे तकलीफ़ मिली आहे साईं जेका महिरबानी पुॼेव मेहरबानी तो तव्हां मूंखे कई आहे जो तव्हां मूंखे हिते वठी आया आहियो ॾाढो मज़ो ईंदो छा मतलब हिते वठी आया आहियो मूंखे मज़ो ईंदो मां विच में न ॻाल्हाए तो विच में न ॻाल्हाए ए सड़ी विदे छोरा सड़ी खाट थी विदे साईं मथे तो ॻाल्हाए मथे इन करे चवां तो चुप करे मूंखे ख़बर आहे नूरी खे जिन कुछ भी कोन्हे चाचा तव्हां हिन ढोंगियुनि खे हिते छो आंदो आहे बस कर साईं जी शान में गुस्ताखी न कर बुढ़िया बेला सब कब सोला छोकरी तू हेॾे अच तू अखियुनि में विझी मूंखे चङी तरह ॾिस ईअं कंहिंजो झुकाईंदी त मुंहिंजे अंदर जो चिन कीअं निकिरंदो हा हे कहिड़ो तरीक़ो आहे अखियुनि में मिलाए ॾिस त थियो चाचा चुप करे चाचा हिनखे ॿाहिरि कढ छोकिरे खे ॿाहिरि कढ मां ॿाहिरि चयो न हा अरे तुझे हुते साईं झपटू फकीर जिन खे काबू कोन करे सघंदो मुरल सोची ठीक है खतरनाक डेठ जिन्ना हिनखे जागर कराइणो पवंदो हिते न थींदो बाबल हिते न थींदो इहो साईं जे आस्थान ते थींदो छो जो हिते डेढ जिन जा वेड़ी घणा बीठा अथई घणा न नूरी काॾे बि न हलंदी असां खां वधीक हिनमें साईं बेकार छोकिरा साईं असां चिन्हनि खे चङी तरह सुञाणींदा आहियूं तो कीअं ऐं कहिड़े वक़्तु खूबसूरत छोकिरनि बचावा छिकजींदा आहिनि हा साईं पूरी दुनिया जा जिननि को असांजी सिंध में आया आहिनि ईअं न मूंखे ख़बर आहे तव्हां ढोंगियूं जी हाणे खिसको तुंहिंजी ट्रांस आवाज़ ते हलो सब कम डुकिया ॾिठई अरे साईं खे जलाली में न आणे अदा तूं नथो चाहीं छा नूरी चा पर चाचा हिनखे चिन कोन्हे चुप छो नथो करे साईं खे जलाली में न आणे हरि हुरगुनार टीटी हर करे टाटा वाह गुरु वाह तुझी सत्या चाचा नूर ना तू छोकरी खे असां सां मोकल ॾेरो हा पुत्र मां ये जवान न्याणीअ खे इन कीअं मोकल ॾियां तू भी असां सां गॾु हल ॿाहिरि साईं तोखे बि बोतल में लाहींदो इन करे चवां थो बाबा जल्दी करे देर न करे वेरम न लाइ वक़्तु न वञाए बाबा हलो जल्दी कर हलण जी कयो हलो अच्छा पर चाचा ये न कयो चाचा ये ढोंग का ड्रामा हिकु तभी बजा यार तू बस चलो तो करे तू इधर घर जो भाई समा अच्छा साईं नारा साईं हरि हुरगुनार टीटी हर करे टाटा वाह गुरु वाह तुझी सत्या गुरु नावल दो बने दुनिया बेला सबको बचोला